आदाब दोस्तों, मैं हूं एम ए वाजिद। आप देख रहे हैं पैगाम टीवी। आज की बात में हम बात करेंगे महकमा अक़लियती बहबूद की। इस महकमे में चेयरमैन इम्तियाज़ इसाक हैं। आज उन्होंने एक प्रेस कॉन्फ्रेंस मुनक्कद करते हुए मीडिया से बातचीत की है। अब ये बातचीत कैसी रही ये आपको दिखाने की बिल्कुल ज़रूरत नहीं है, क्योंकि आप समझ ही नहीं पाएंगे कि उन्होंने क्या कहा और क्या कहना चाह रहे थे। ताहम मैं तमाम बेरोज़गार नौजवानों को यह मशवरा दूंगा कि बहुत जल्द, इसकी डेट तो मुझे भी नहीं मालूम, जब खुद चेयरमैन को नहीं मालूम तो मुझे क्या पता, तो मैं आपको बताना ये चाह रहा हूँ कि देखिए, जो भी बेरोज़गार नौजवान हैं उन्हें अक़लियती बहबूद की जानिब से, महकमे की जानिब से 1 लाख और 2 लाख रुपये बतौर क़र्ज़ दिया जा रहा है, जो सब्सिडी क़र्ज़ है। आपको 80% क़र्ज़ माफ़ किया जाएगा और सिर्फ 20% आपको लगाना है। तो ऐसे में मैं कह रहा हूँ कि इम्तियाज़ इसाक जो कि चेयरमैन हैं, उन्होंने 2 हफ्ते में अपना फॉर्म दाखिल करने का लोगों को मशवरा दिया है। अब ये 2 हफ्ते कौन सी तारीख और कौन से 2 हफ्ते आने वाले, या फिर ये महीना जाने के बाद वाले 2 हफ्ते, इसके बारे में मैं कुछ नहीं कह सकता, लेकिन प्रेस मीट में उन्होंने इतना ही बताया है कि 2 हफ्तों में आप अपने फॉर्म्स दाखिल करें। तो मैं आपको मशवरा देता हूं कि आप वेबसाइट पर जाइए और देखिए कि कब से इस स्कीम को शुरू किया जा रहा है। आइए डालते हैं इस स्कीम पर एक नज़र और बात करेंगे महकमा अक़लियती बहबूद की, साथ ही साथ उर्दू अकेडमी की। कैसे हैं ये इदारे, किस तरह काम करते हैं और यहाँ दरमियानी अफराद की चांदी किस तरह होती है, आइए देखते हैं तफसीलात। रियासत तेलंगाना की आबादी के लिहाज से तकरीबन 20% पर मुश्तमिल अक़लियतों की तरक्की और उनकी फलाह व बहबूद के मकसद से रियासत के इंतज़ामिया के तहत महकमा अक़लियती बहबूद क़ायम है। अगर हम शहर हैदराबाद में मौजूद इस दफ्तर का जायज़ा लेंगे तो हमें हमारे आगे कई एक सनसनीखेज़ इंकशाफात आएंगे, जिससे साबित होगा कि महकमे को हुकूमत ने या फिर अपने ही लोगों ने मुकम्मल तौर पर मफलूज करके रख दिया है। हालांकि अक़लियतों की बेहतरी के लिए हुकूमत संजीदा दिखाई देती है, इसके बावजूद इस महकमे से जुड़े ओहदेदार बड़े बेजार और अपनी खिदमात अंजाम देने में नाकाम हो गए हैं। साथ ही साथ हुकूमत की जानिब से अक़लियती बहबूद बजट की इजराई और ख़र्च पर कोई निगरानी नहीं है, जिसके नतीजे में पिछले कई बरसों से महकमा अक़लियती बहबूद की स्कीमात अमलन ठप हो चुकी हैं और महकमे का वजूद बराए नाम होकर रह गया है। के ईश्वर अक़लियती बहबूद का क़लमदान रखते हैं। बरसों से उन्होंने अक़लियती बहबूद पर कोई ख़ास दिलचस्पी नहीं दिखाई, जिसके नतीजे में फलाही स्कीमात के सम्राट से तेलंगाना की अक़लियतें महरूम हैं, क्योंकि के ईश्वर उर्दू दान नहीं हैं और ना ही वो अक़लियतों के मसाइल से वाकिफ़ हैं, और बजट की इजराई के सिलसिले में उनकी अदम दिलचस्पी के सबब स्कीमात मुतासिर हो रही हैं। अब दूसरी जानिब वज़ीर दाखिला महमूद अली हैं, जिन्हें सिवाय दुकानों के इफ्तिताह के अलावा किसी भी चीज़ में दिलचस्पी नहीं है। अब बात करते हैं महकमा अक़लियती बहबूद के चेयरमैन इम्तियाज़ इसाक की, जिन्होंने आज एक इजलास मुनक्कद करते हुए अपने हिसाब से जो कह सकते हैं उन्होंने कहा और अवाम को मशवरा दिया कि इदारे के तहत ख़र्ज़-ए-जात दिए जाएंगे। इसके लिए उन्हें वेबसाइट में जाते हुए फॉर्म भरने का मशवरा दिया और कहा कि 2 हफ्तों में वो ये काम कर लें। हमें तो उनकी ये बात समझ नहीं आई। उन्होंने 2 हफ्तों का कहा लेकिन तारीख़ नहीं बताई। ये हाल है महकमे के चेयरमैन का, और कहना भी है कि वज़ीर आला KCR ने अवाम से मुतालिबा किया कि वो क़र्ज़ हासिल करें। अब ये अल्फाज ज़बान की लग़ज़िश तो नहीं हो सकते, लेकिन पता चलता है कहने वाले की काबिलियत कितनी है। क़ब्ल अज़ीं 50,000 रुपये जो मुकम्मल तौर पर सब्सिडी क़र्ज़ था, उसे लोगों में बांटा गया। जब RTA से इसकी तफसीलात अवामी जहदकार सैयद शमशाद क़ादरी ने तलब की तो क़र्ज़दारों का पता आज भी न चल सका। ये क़र्ज़ा किसे दिया गया, क्यों दिया गया, लेने वाले कौन थे,
ایسے سوال ہیں جن کا جواب سید شمشاد قادری آج بھی تلاش کر رہے ہیں۔ اب اگر آپ اسے غبن نہیں کہیں گے تو کیا کہیں گے؟ تاہم شہر حیدرآباد کے غریب افراد سے میں خواہش کرتا ہوں کہ محکمہ اقلیتی بہبود کی جانب سے 1 اور 2 لاکھ روپے قرض کے طور پر دیے جا رہے ہیں، آپ لوگ اسے حاصل کریں اور اپنے کاروبار کو استحکام بخشیں۔ اب آتے ہیں اردو اکیڈمی کی جانب، جس کے چیئرمین خواجہ مجیب الدین ہیں، جو آپ کو اپنے دفتر میں کم اور خود کے کاموں میں باہر زیادہ دکھائی دیتے ہیں۔ یہ کبھی دستیاب نہیں ہوتے، بڑی مشکل سے ان سے ملاقات ہوتی ہے، سیدھے منہ بات نہیں کرتے۔ ریاست میں اردو زبان کو دوسری سرکاری زبان کا درجہ حاصل ہے۔ یہ خصوصی درجہ بلا شبہ بہت مشکلوں سے، لمبی لڑائی، تحریک، تکدو اور ایثار و قربانی کے بعد ملا ہے، تاکہ آنے والی نسلیں اپنی مادری زبان اور زبان سے وابستہ شاندار روایات، تہذیب، تمدن، انسانی اقدار کی اہمیت و افادیت کو برقرار رکھتے ہوئے اس زبان میں موجود اپنے قیمتی اثاثہ اور اسلاف کی اہمیت و افادیت سے استفادہ کریں، لیکن یہاں کے متعصب نوکرشاہوں کی متعصبانہ کوششوں سے اردو زبان اور محکمہ اردو اکیڈمی زبوں حالی کا شکار ہے، جس کی زندہ مثال میں آپ کو بتا دوں کہ آپ کبھی اردو اکیڈمی کے دفتر جائیے، وہاں آپ کو دیواروں پر صرف تیلگو تحریریں دکھائی دیں گی، جس سے ہمیں اور آپ کو شک ضرور ہوگا کہ آیا چیئرمین خواجہ مجیب الدین کو اردو آتی بھی ہے یا نہیں۔ یہاں کہنے والی بات یہی ہے کہ ان اداروں میں حکومت کا دم بھرنے والے چاپلوس لوگ بیٹھے ہیں، جو سیاسی مفادات اور مصلحت پسندی سے کام لیتے ہوئے اپنی زبانوں پر قفل ڈالے رکھے ہیں۔ ہر وقت اٹھتے بیٹھتے حکومت کی تعریف کرنا ہی ان کا کام ہے۔ اب رہ جاتے ہیں ہم صحافی حضرات اور عوامی جہدکار، جو اقلیتی بہبود اور اردو زبان کی ترقی و ترویج کے لیے اپنی آواز بلند کرتے ہیں۔ میں محکمہ اقلیتی بہبود کے ذمہ داران سے کہنا چاہوں گا کہ آپ تھوڑا ہوش کے ناخن لیں، کیونکہ حیدرآباد کے مسلم بستیوں کی حالت ناگفتبا ہو چکی ہے۔ قدیم شہر کے مختلف علاقوں میں رہنے والے نوجوان نشہ خوری کی لت میں چوری اور قتل کرنے کے موجب بن رہے ہیں۔ یہ اچھا موقع ہے کہ حکومت نے 50 کروڑ روپے منظور کیے ہیں، ایسے میں سینکڑوں نوجوانوں کو قرض دیتے ہوئے انہیں روزگار سے مربوط کیا جا سکتا ہے۔ ورنہ میں تو عہدیداروں کے لیے یہی کہوں گا کہ کرسی ہے تمہارا یہ جنازہ تو نہیں ہے، کرسی ہے تمہارا یہ جنازہ تو نہیں ہے، کچھ کر نہیں سکتے تو اتر کیوں نہیں جاتے۔ حکومت کا KCR صاحب کا یہ مطالبہ ہے، تو لہٰذا جو ہے میں سب سے اپیل کرتا ہوں پھر ایک بار کہ 2 ہفتے میں جو ہے آن لائن اپلیکیشن ڈال دیجئے۔ آپ دوسرا کسی ویب سائٹ پہ آپ مت جائیے، دھوکہ مت کھائیے، کیونکہ بہت سے غریب لوگ جو ہے دھوکہ کھا کر پریشان ہوتے ہیں۔ میں غریب نوجوانوں سے، جو غریب بے روزگار ہیں، ان سے میں اپیل کرتا ہوں، ریکویسٹ کرتا ہوں کہ آپ جو ہے فیک گروپس میں جو میسیج آتے ہیں ان کو بلیو مت کیجیے، صرف گورنمنٹ کے جو ہے اس ویب سائٹ کو اور مائنرٹی فائنانس کارپوریشن کے ویب سائٹ پہ ہی اپلیکیشن ڈالیے۔